छोटकू, तोला एक बात समझ नहीं आवे साले चोर, तोला बोल दे नहीं बे, मोर पाछू पाछू मत आबे कहिके, तभो साले चोर पाछू पाछू आ गेस बे तेहा। अरे यार बे। अउ भाई चिंगरी, बता यार, का सब्जी हे गा तुम्हर घर गा? का साग ला बताबे यार चिरपोटी, अभी तो टमाटर के झोझवा चलत यार। हाँ बे चिंगरी, ते सही बात कहत हस बे, हमरो घर तो टमाटर के झोझो ताय बे। सुन ना भाई चिंगरी, एकदम खाली बैठे हन यार, चल ना कहीं कुछ काम करतेन कहिथंव बे मैं। हाँ बे चिरपोटी, सही बे, दिन भर बैठे बैठे ना घर में एकदम असकट लगथे बे। हत रे साले चोर हो चिंगरी, एकरे बर तुमन उदास बैठे हो बे साले हो। मोला नहीं पूछ लेते अउ भाई, महू एकदम आइडिया, जबरदस्त आइडिया खोज के ला हंव, का काम करना हे तेला। वाह दे भाई, का काम करबो भाई मंगलू? हाँ भाई मंगलू, बता नहीं यार, का काम करबो तेला भाई। चलो न बे पताल बेचबो बे, अभी सब घर पताल के झोझो बनत भाई, इतना बिकही नहीं बतात हंव पताल ह। अबे मंगलू, ते केहे बर सही कहत हस बे, लेकिन साले चोर पताल ल घलो लेके लाय लगही बे। अउ अतना सस्ता चलत अभी पताल ह, तो लेबो त बेचबो त का हमन ला प्रॉफिट होही बे? अबे साले चोर चिंगरी, तोला कोन किहिस बे पताल ला हमन लेके लाबो कहिके? अबे कुमार दाऊ के बाड़ी ल चोराबो बे। अबे साले चोर मंगलू, चोरा के लाबो कहत हस नहीं बेटा कुमार दाऊ के बाड़ी ले। साले चोर अगर पकड़ा गेन त इतना ठठाही रे, इतना ठठाही, तोर पिछवाड़ा लाल हो जही साले चोर। अबे साले चोर हो चिरपोटी, तुही मन पूछत रहे हो बेटा काम काम के, तेखर सेती मैं बतात हंव, समझ गेस नहीं? चलो साले चोर हो ठेकेदारी में घसबो, का करबो बे? ओमा रच के बेटा रेती डोहारबो तब तोला बने लगही, है नहीं? चल बे साले चोर हो, तुमन संगवारी संगवारी साले लड़े ल धर लेव। चल बे साले चोर हो, कल जो ठेकेदारी में जाबो, हो गे बात खतम साले चोर हो। ओ दे मंगलू, तोर छोटे भाई आवत रे। ए भैया, भैया, मैं तो सोच डालेंव भैया, तैं छेदी बल्लू तात तात अपन थंदवाली म थन दोथियावत हस। मैं तो देख डालेंव ले। अबे साले चोर छोटकू, तोला एक बात समझ नहीं आवे साले चोर, तोला बोल दे नहीं बे, मोर पाछू पाछू मत आबे कहिके, तभो साले चोर पाछू पाछू आ गेस बे तेहा। अरे यार भैया, मोर माँ कहिथे तोर पाछू पाछू दा कहिके, तेकर सेती नी आ लेतेंव। लूट न घर में जाहूं त मम्मी बता देहूं। चल भग बे जग ले साले चोर, जाव कोन ला बताबे बता जा। बे देखे रे बे मंगलू, तोर माँ आवत बे। अरे का हो गे रे बे, त रोवत काबर हस रे टुरा? देख ना अम्मा, देख ना अम्मा, ए टुरा मोला भलकत रहिथे, मारहूं तात रहिथे। ए देख ना अम्मा, तोला बताबे बता दे तात रहिथे। अरे टुरा, तें भलकत रे, तोर दिन ब दिन तोर लापरवाही ना एकदम बढ़त हे, आते घर में तहन तोर पताल के झोझो ल खवावत हंव। आजा बेटा छोटकू, चल रे हमन घर जाबो, ए टुरा आही तहन पताल के झोझो ल खवावत हंव। चल बेटा घर जाबो रे। देख साले चोर मंगलू के भाई ला, अपन माँ के गोद में गिस तहन साले चोर एकदम हाँसत हे, मारपीट पाहूं कहिके। हाँ बे, बहुत कमीना हे साले चोर ह। दिखे में भले नानचन हे बे, लेकिन मंगलू ल इतना मार खवाथे साले चोर ह। अबे छोटकू, मोला इहने रोज गारी खवाथे बे साले चोर ह। ले चल बे मंगलू, घर में जाव, पताल के झोझो खाबे, तोर माँ पताल के झोझो बनाए हे, अभी इसने भड़किस बे, जाबे तहन दिही बे, कहीं नी दिही रे। हाँ बे चिंगरी, महू ला पताल के झोझो से आ रहिसे, हमरो घर तो पताल के झोझो बने भाई, जात हंव जमाहूं यार। बासी संग में पताल चटनी खाहूं जमा के। हाँ ले चल तबे महू जाहूं, बासी संग में पताल चटनी जमाहूं अउ काली बार जाबो ठेकेदारी, सुबह कन आहूं, ठीक हे? हाँ ले चल, ठीक हे। हाँ, हाँ, ठीक हे मंगलू। अम्मा, ए अम्मा, आ तो। आगे से रोगहा, मारपीट भर करथस ओ टुरा ला। अउ काम धाम करना नहीं तो, समझ गे? चल भाग ए जग ले, तोर पताल चटनी में देबे नहीं करंव आज। आज बर तोर घर में आना चाहिए, भाग ए जग ले तेहा। नहीं अम्मा, मैं कल से काम में जाहूं। अउ ओ टुरा ल मारा घलो नहीं, वो टुरा के गलती हे, पाछू पाछू आइस तेखर सेती मैं बोल भड़के बस हवं। नहीं अम्मा, मारिस घलो ए टुरा, अच्छा झूठ बोलत हे। अबे साले चोर, तो कम मारे होबे साले चोर, इतना झूठ भी मत बोल कर, समझ गे बे। ओ अम्मा, फेर भलकत मोला। सुन रे टुरा, काम में जाहूं कहत हंव ना, तेखर सेती मैं तोला काहीं नहीं कहत हंव, समझ गे? चल आज खा ले पताल चटनी ला, अउ आइंदा ए टुरा संग लड़ाई मत करबे। अउ कल से तोला काम में जाना हे। ले हाँ अम्मा, कल से काम में जाहूं, ए टुरा संग झगड़ा नहीं करहूं, ले। ले हट तो, अब मैं घर में जाहूं, पताल चटनी अउ बासी जमाहूं। ले त संगवारी हो, मैं ह जात हूँ पताल चटनी खाए बर। अउ तुमन वीडियो लाइक करके ना चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ जे जे भाई मन कमेंट करही ओखर नाम ला हमन अगले वीडियो में बोलबो। ले त जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ ले संगवारी हो, अगले वीडियो में तुमन के नाम बोलवाना है ना, तो जल्दी कमेंट कर दो।